धमतरी आन त हमला अच्छा लगत हे यहाँ, और यहाँ के वातावरण है जो अच्छा है। और लगभग 10 बजे के आसपास निकले थे, बहुत ही धूमधाम बैंड बाजे के साथ, और पूरे समिति और इंस्टीट्यूट गुंडरदेही से आए हन। अच्छा। हाँ। सफर लंबा रहिस हे? हाँ, बहुत लंबा रहिस हे, काबर दो तीन जगह घूमत आत। तो यहाँ आकर बहुत ही बढ़िया लगा, बहुत ही अच्छा लगा यहाँ का जगह। तो गंगरेल के लगातार 21 वर्षों से जारी है। इस साल के बच्चों को हमने बागडोर संभालने के लिए दिया है। मतलब मेजबानी में लइकच बन के रहना चाहिए। अच्छा। है कि नहीं? बचपना नहीं जाना चाहिए। हाँ, बचपना नहीं जाना चाहिए भैया, बड़े होए के ले तेह गिरे, है ना? बस। बहुत मजा आया, बढ़िया लगा, बहुत धूमधाम से हम लोग ठंडा करने आए, पूरे हम लोग ग्रुप का। कल परसों से तैयारी है, हमन अपन तरफ से पूरा स्वच्छता और विसर्जन मूर्ति, साथ साथ बच्चा जो भी आथे और हवन कुंड के साथ जो गणेश चतुर्थी के समापन के साथ एक बार पुनः लोगन मन के जेन, श्रद्धालु मन के जेन जन सैलाब है, रुद्रेश्वर महादेव मंदिर में उतरत है। काबर कि आप देख सकते हो पीछे नगर पालिका निगम के बोर्ड लगे है, वो आपके हार्दिक अभिनंदन करके स्वागत करत है। जी हाँ, आप देख सकते हो, तो जोहार सगा, मैं हूँ उपेंद्र कुमार साहू। संगवारी हो, आज बात करबो रुद्रेश्वर महादेव घाट के, जहाँ मूर्ति विसर्जन करे बर एक केंद्र बिंदु बनाया गया है, मूर्ति विसर्जन स्थल बनाया गया है। और ये पॉइंट है जो आप सामने वीडियो में देखत हो कि किस किस प्रकार से क्रेन के माध्यम से गणेश भगवान जी के जेन प्रतिमा हवे, ओला ले जाए जात हे और ले जाए के साथ विसर्जन करे के दौरान पूरा एहतियात बरते जात हे, सावधानी बरते जात हे। साथ साथ लोगन ला जेन नगर निगम के जेन कर्मचारी है, ओकर द्वारा लगातार हिदायत दे जात हे कि आप ला सावधानी बरतना है और सावधानी बरतते हुए मूर्ति विसर्जन करना है। मूर्ति विसर्जन करे के बाद जेन हवन सामग्री है, ओला एक जगह एकत्रित करके विसर्जित करना है, ना कि इधर उधर फेंकना है। काबर कि कई बार देखे गए कि लापरवाही लोगन मन के कारण होथे और वो लापरवाही के कारण ही नदी के आसपास पूरा गंदगी के अंबार हो जाथे। वही सब ला चीज देखते हुए निगम प्रशासन बड़े तैयारी करे। वैसे एनडीआरएफ की टीम भी तैयारी करे, चारों मुड़ा सीसीटीवी कैमरा लगाया गया है। ये जो हम कैंप में खड़े हैं ना, सीसीटीवी कैमरा, साथ साथ एनडीआरएफ की टीम तैनात है। यहाँ लाइफ जैकेट बोट है, अगर कोनो व्यक्ति अगर डूबत हे तो बचाए के पूरा तैयारी करे गए है। साथ ही साथ बोट के भी व्यवस्था नदी में करे गए, साथ साथ जेन पूरा तैयारी एनडीआरएफ के है। और कहीं ना कहीं काबर कि नदी में बहाव क्षेत्र है, लोगन के जन उमड़े है, काबर कि गणेश विसर्जन के आज धूम है, लोगन मन में एक उत्साह है, उत्साह होए के साथ ये जेन उल्लास है, उल्लास है, खुशी है, वो गम में ना बदले कर पूरा तैयारी जिला प्रशासन करे और जिला प्रशासन तैयारी करे के साथ लोगन ला लगातार हिदायत देथे कि आप ला सावधानी से बरतना है और साथ ही साथ बड़े मूर्ति मन के विसर्जन करे बर क्रेन के व्यवस्था करे गे। अउ आगे आप ला हमर वीडियो में दिखाबो कि का का होवत हे, का का नहीं होवत हे, काबर कि लगातार श्रद्धालु मन, भक्त, गणेश भगवान के भक्त मन लगातार मूर्ति विसर्जन करत हे। वइसने जानकारी बने रहो जोहार के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। गणपति बप्पा! ऊर्जा वर्षी! ऊर्जा वर्षी! बोलो गजानन स्वामी की जय! हर हर महादेव! जय जय श्री राम! रायपुर के भैया मन घलो का है, उतना दूरिया ले चल के आए हैं, लंबा सफर, ओकर में जानबो कैसे लगत हे भैया धमतरी आवत हे? धमतरी आन त हमला अच्छा लगत हे यहाँ, और यहाँ के वातावरण है जो अच्छा है, और यहाँ बड़े बड़े गणेश ला के ठंडा करे जाथे विसर्जन। और यहाँ के जो माता है ओकर दर्शन के लिए आहन, वो ये गणेश लेके साथ में। अच्छा, मतलब गंगरेल घुमाई घलोक हो जाए, हाँ, विसर्जन घलोक हो जाए। दोनों साथ में हो जाए, ऐसा करके हम लोग यहाँ घूमने आए हैं सब। तो महादेव घाट कितना तीर पड़त रहिस वहाँ ले? महादेव घाट हम लोग के यहाँ से 15 किलोमीटर पड़ता था वहाँ से। और फिर धमतरी है? धमतरी यहाँ से लगभग 100 किलोमीटर। अच्छा, लेकिन फिर भी धमतरी चूज करो। हाँ, घूमने के नाम से धमतरी को चूज किए हैं। माता का दरबार है, वहाँ दर्शन करेंगे और विसर्जन के विसर्जन हो जाएगा, ऐसा करके। तो रायपुर से कैसे निकले रहो, तैयारी का रहिस हे? रायपुर से हम लोग लगभग 10 बजे के आसपास निकले थे, बहुत ही धूमधाम बैंड बाजे के साथ, और पूरे समिति वालों ने जो बहुत ही अच्छा से जो है सहयोग किया था। तो नाचत गात आओ पूरा? नाचत गात आए हैं ना, एकदम फुल मस्ती के साथ गणेश भगवान के जयकार लगा के साथ आते हैं। तो अगला ट्रिप अंगारमोती में? हाँ, पानी हा अगर साथ दे दिस त। अच्छा, मौसम मेहरबान है आज। हाँ। हमर बीच गुंडरदेही के भैया मन भी है। भैया, आप मन का नाम है? मोर नाम दुलेश्वर साहू हरे। अच्छा, तो आप मन पहुँचे कहाँ ले हो? हमन साई इंस्टीट्यूट गुंडरदेही से आए हन। अच्छा। हाँ। सफर लंबा रहिस हे? हाँ, बहुत लंबा रहिस हे, काबर दो तीन जगह घूमत आत हन। तो जैसे विसर्जन कहाँ करे हो? हमन ह वहाँ करे हन अंगारमोती मैया के अच्छा। तट में। तो गणेश के प्रतिमा बड़े रहिस कि छोटे रहिस हे? वो अब भगवान तो छोटे बड़े नहीं रहा है, लेकिन हमर लइका मन के हिसाब से बढ़िया रहिस हे। अच्छा। हाँ। तो एक उमंग के साथ आ रहे हो? हाँ, बिल्कुल। तो गंगरेल घूमे कैसे लगिस हे? बहुत बढ़िया है, गंगरेल डैम में तो बहुत आनंद आथे और बहुत शांति की जगह हरे गंगरेल डैम हा। तैयारी कैसे लगिस आज जिला प्रशासन की यहाँ? जिला प्रशासन के तैयारी बहुत चाको चौबंद है, सब जगह देखत हों मैं यहाँ कि बिल्कुल प्रशासनिक आदमी कहीं ना कहीं उपस्थित है और बहुत बढ़िया व्यवस्था करे है, कोई भी जगह कोई भी दर्शक मन ला कोई परेशानी नहीं होत है। ठीक। कैसे लगिस धमतरी आके? हम लोग को यहाँ आकर बहुत ही बढ़िया लगा, बहुत ही अच्छा लगा यहाँ का जगह। तो गंगरेल के नज़ारा कैसे रहिस हे? बहुत ही, बहुत ही मनोरम था। अच्छा, मतलब एंजॉय करे हो आज धमतरी आके? फुल एंजॉय किए हम लोग। तो अभी मौसम मेहरबान हो तो कैसे लगत हे अभी? अभी तो और मौसम में सुहाना हुआ तो और भी बहुत ही ज्यादा मजा आ रहा है और उससे ज्यादा भी एंजॉय कर रहे हैं। दो, तीन, चार। गणेश जी की जय जयकार। एक, दो, तीन, चार। गणेश जी की जय जयकार। पाँच, छः, सात, आठ। गणेश जी हमारे साथ। पाँच, छः, सात, आठ। गणेश जी हमारे साथ। फुल उमंग के साथ एक मंडली हावे, ओकर में चर्चा करते हो। आप मन कहाँ से हो? हम लोग रुद्री कॉलोनी से है। अच्छा। प्रकृति गणेश चौक मंडल है हमारा, हाँ। जो 21 वर्षों से बैठा रहे हैं बच्चे हमारे। अच्छा, लगातार जारी है? लगातार 21 वर्षों से जारी है। इस साल के बच्चों को हमने बागडोर संभालने के लिए दिया है। मतलब मेजबानी के बाद नवा चेहरा मन ला मिले है। हाँ, बिल्कुल। तो कैसे रहिस एकर बूता मन? बहुत बने रहिस। बढ़िया रहिस हे? बढ़िया रहिस। अच्छा। मोला तो छत्तीसगढ़ी नहीं आए, लेकिन थोड़ा थोड़ा बोला तो। नहीं तो सीखे के मौका मिलथे ना, अब छत्तीसगढ़ में तो बिल्कुल छत्तीसगढ़ी बोलना चाहिए। जी, बिल्कुल। और तो आज विसर्जन करे कैसे आहो? हमर पूरा ग्रुप मन आए हे विसर्जन करे बर, बाजा गाजा के साथ? हाँ, पूरा बाजा गाजा, शोर मचा के आए हन, धूम मचा के आए हन। तो अभी कैसे लगत हे, पूरा मंडली एक साथ हे तो? बहुत जोश भरा लगत हे। अच्छा। और भगवान ला विसर्जन करके थोड़ा सा मन भी भावुक हो गए हे, 11 दिन तक साथ रहिस, तो थोड़ा सा मौसम भी तो आज मेहरबान हे। मेहरबान हे। गुलाल वाला पूरा खेल के आओ। बहुत अच्छा, बहुत मजा आया, बढ़िया लगा। बहुत धूमधाम से हम लोग ठंडा करने आए, पूरे हम लोग ग्रुप का, और जितनी मेरी सहेलियां हैं, हर साल हम लोग ऐसे ही ठंडा करने के लिए आते हैं, बहुत मजा आता है। डांस वांस किए कि नहीं किए? बहुत, बहुत किए हम लोग। हर साल पूरा ग्रुप और जितने हमारे दोस्त यार हैं, सब लोग मिलजुल कर एकदम मस्त से ठंडा करते हैं, गणेश जी का विसर्जन करते हैं। मतलब बोल सकते हैं कि एक त्योहार हो गया। हाँ, त्योहार ही हम लोग मनाते हैं गणेश में। कैसे लगत हे आज विसर्जन करे ला आवत गोल? अरे, खुशी भी लगत हे और भगवान जी ला जब विदाई करे हन ना, तो मायूसी भी लगिस हे, थोड़ा गम तो लगथे गा, है ना? 11 दिन ले एकदम अपनापन हो जाथे, एकदम ज्यादा। लेकिन परंपरा निभात हो। हाँ, परंपरा निभात हन, लेकिन का है, मायूस हो जाथे चेहरा हर एकदम। अब विदाई करबे त, हाँ। है ना? अभी लइका मन के ज्यादा फर्क पड़थे, लइका मन में एकदम ज्यादा ये देखथो ना, अच्छा, यूट्यूब में उल्लास के साथ बिठा रहिथे, वही उल्लास के साथ विदा करथे तो। तो यूट्यूब वगैरह में भी देखथो ना, तो कई प्रकार के लइका मन रोवत रहिथे, पोटार ले रहिथे, नहीं का? हाँ। एकदम छुड़ाना मुश्किल हो जाथे भैया। अच्छा, वो कंडीशन तो आइस नहीं का? नहीं, वो कंडीशन नहीं आए हे, लेकिन ऐसे लगथे कि मतलब जिंदगी में लइकच बन के रहना चाहिए, अच्छा। है कि नहीं? बचपना नहीं जाना चाहिए। हाँ, बचपना नहीं जाना चाहिए भैया, बड़े होए के ले तेहा गिरे, है ना? बचपना में जो आनंद है वो कहीं नहीं है। हाँ, हाँ, बड़े हो जाबे तहान ये हो जाथे नहीं का, का कहना चाहिए? अनकंफर्टेबल। अनकंफर्टेबल हो जाथे। और पहली बात, और दूसरी बात ये हो जाथे, स्वार्थी हो जाथे आदमी, सबसे पहली बड़ी बात, स्वार्थी हो जाथे, जाने ना? हाँ, और लगातार सुबह से ही जेन अनाउंसमेंट करत हे निगम के कर्मचारी भैया मन हावे, ओकर मन से चर्चा करबो, जाने के प्रयास करबो किस प्रकार से तैयारी। भैया, का तैयारी निगम के? यहाँ से निगम के भैया पूरा तैयारी है और आज से नहीं, कल परसों से तैयारी है। हमन अपन तरफ से पूरा स्वच्छता और विसर्जन मूर्ति, साथ साथ बच्चा जो भी आथे और हवन कुंड के साथ जो भी लाथे सामग्री, जल को स्वच्छ रखना है, इस हिसाब से हमन अपन व्यवस्था बना के रखे हैं। और आज से नहीं, गत परसों से हमन यहाँ पे पूरा साफ सफाई और हमारा अधिकारी यहाँ पे पूरा डटे हुए हैं और हमन कर्मचारी यहाँ पे बताए जात हन कि छोटे बच्चा मन तट के नीचे ना जाओ। हाँ, वो तो लगातार आपके सुनाई देवत हे कि आवाज गूंजते छे। हाँ, हाँ। तो हमन ये भी चाहतन कि छोटे बच्चा ना जाके, साथ साथ ये है कि बच्चा मन के भी उपद्रव करत हे और साथ साथ उस पार से भी देखू, उस पार से भी ग्रामीण मन भी जात, ओमन ला भी निवेदन करत हन कि उस पार से भी ना आके, अउ आत हो तो आप मन अपन भी साथ में लेते हुए पूरा स्वच्छता के साथ और अपन व्यवस्था के साथ मूर्ति विसर्जन करो और बढ़िया रहो, मस्त। निगम के कितना कर्मचारी ड्यूटी लगा आज? काबर कि चकाचक दिखत हे, कैमरा मैन कहूँ दिखाया जाए ओ तरफ ला, व्यवस्था पूरा निगम के तरफ से करे गए है, तो यहाँ कितना कर्मचारी कार्यरत अभी? अभी कार्यरत ऐसे भी है कि आज से ड्यूटी लगे हुए हर सुपरवाइजर के साथ, हर अधिकारी के साथ चार कर्मचारी, दो नोडल अधिकारी ऐसे रखे हुए हैं। मोला जानकारी नहीं है, हाँ। लेकिन पूरा यहाँ पे अपन स्वच्छता देखते हुए आप मन देख सकते हो, पूरा यहाँ पे पूरा लाइट वाला है, निगम वाला है, पुलिस प्रशासन है, नवनिर्वाह विभाग है और साथ में भाई लाइट वाला भी है। हमन पूरा प्रयास करत हन। तो का रात में जो गणेश झांकी के बाद यहाँ माहौल रही का? माहौल लगथे भैया कि हो सकथे माहौल रही यहाँ, काबर कि झांकी लेके यहीं आथे सीधा। हमन अपन पूरा एक्टिव बना के रखे हुए हैं, नगर निगम प्रशासन यहाँ पे एक्टिव बना के रखे हुए हैं। जो भी वहाँ मूर्ति जो भी करत हे वो आए और उनसे भी निवेदन है, आपके जरिए से निवेदन है, आए यहाँ पे और हवन सामग्री वहाँ पे लिखे हुए हैं। जागरूकता का परिचय दें। हाँ, जागरूकता का प्रतीक दे और उमंग के साथ सावधानी जरूरी है। सावधानी के साथ और एकदम बढ़िया, मस्त। मतलब लापरवाही बर्दाश्त नहीं। हाँ, बर्दाश्त, सुरक्षा सावधानी अपने साथ लेके आए, क्योंकि बारंबार सब बता रहे हैं यहाँ, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री सब बता रहे हैं, उनको लेते हुए। यहाँ ये कि नहीं कि उपद्रव कोई भी पना ना आए, इस हिसाब से हमको भी सहयोग दें। हम भी कर्मचारी भक्त हैं, यहाँ पे रात दिन करके रखे हुए हैं। विसर्जन के जो यहाँ व्यवस्था है, हाँ। बहुत अच्छा व्यवस्था किए गए शासन और प्रशासन की ओर से। वो तो दिखतेच हे। दिखत हे, तो मतलब बताए की जरूरत भी नहीं है। आप सभी श्रद्धालुओं को बारंबार सादर निवेदन, अगर जिनका भी प्रतिमा विसर्जन हो चुका होगा और साथी बंधु आ रहे हैं छोटा प्रतिमा लेने के लिए, उनको जरा उनको भी जगह दीजिएगा। और गाड़ी साइड से दीजिएगा, ज्यादा दूरी ना बना के उनको थोड़ा सा मना कीजिएगा।